अरे कितनी सुहावन सुंदर सूरत मनोहर मंगल मूरत हो। कितनी सुहावन सुंदर कितनी सुहावन सुंदर सूरत मनोहर मंगल मूरत हो। मनोहर मंगल मूरत हर मंगल मूरत मनोहर मंगल मूरत हो। हे राजा जी ई गनवा विदेश से नहीं खे आई, ई गनवा हमनी के गावे घर से आयल बा। ए राजा जी ए राजा जी हे राजा जी ए करे तारा हल हा जरूरत मूरत खूबसूरत हो। हे राजा जी ए करे तारा हल हा जरूरत मूरत खूबसूरत हो। ये गाना कोई हम नहीं लिखले, ये गाना तो बहुत दिन से चलत रहे, बस हम ओकरा के थोड़ा सा साउंड से थोड़ा सा प्रचार से ओके थोड़ा बढ़ाई और अमेरिका और लंदन में भी बाजत थी। ये देवरिया के गाना कहा जब बाबू पैदा हुई तब गवाला। अरे हमरा बुझाता बबुआ जीएम हुई है। जब घर में लड़का बच्चा पैदा होले तो घर में बहुत तरह के लोग होला। आज ये जैसन रहेला अपने बच्चा के वैसने भविष्य देवे खातिर कोशिश करेला, सपना देखेला। तो कोई कहता कि हमरा बुझाता बबुआ जीएम होई है, त कोई कहत बा डीएम होई है हो। आज एकरा राजनीति में इंटरेस्ट बा वो तो ये कही ए ललना ए ललना हे ललना हिंद के सितारा ई तसीयम होई है हो से ऊपर पीएम होई है हो। हे ललना हिंद के सितारा ओ तसीयम होई है हो से ऊपर पीएम होई है हो। हे ललना अरे हमरा बुझात बबुआ जीएम होई है औरी बढ़ के डीएम होई है वो से ऊपरा डीएम होई है ओ। ए ललना ए ललना ये जो बजा रहे इनके लिए ताली बजाइए, हमारे साथ वाले नहीं है लेकिन कितना बढ़िया बजावता है। और एगो सहनाई भी बाटे। अरे बजाओ भैया तनी सहनाई बजाओ। हाँ तने अरे माइकवा खोलो मरते उनकर सहनाई के। हाँ बजाई बजाई। अरे ताली बजाई, आजकल सहनाई कहाँ मिला था सरकार। और अब घर में खाली बच्चा होके इतने मांगी जा, जाके
देवरही माई के लगे खाली बेटा मत मांगी जा, बेटी भी हो के तो स्वागत करी जाओ करी। हमनी के संस्कृति सब कोई खाली बेटे मांगता। बहुत बढ़िया भैया, छेड़े रहो, बहुत अच्छा लग रहा है। अरे बबुआ हमार महाराज होई है, ई भोजपुरी संस्कृति है। खाली हमनी के जीएम डीएम नहीं मांगे ली जा, हमार बाबू महाराज बने, सनातन संस्कृति के वाहक बने कि बबुआ हमार महाराज होई है, राजा धीराज होई है हो। ए ललना कितना सुंदर तुलना कल गिल बाटे कि हे ललना धातु में हीरा पुखराज होई है, सिरवा के ताज होई है हो। हे ललना धातु में हीरा पुखराज होई है, सिरवा के ताज होई है हो। हे ललना धातु में हीरा पुखराज होई है, सिरवा के ताज होई है। अरे होई है वाइस चांसलर यूनिवर्सिटी के, अमेयार लंदन सिटी के नु हो। ए ललना हो मसे करेटरी गवर्नमेंट के ता, हीरा अपना मिट्टी के नु हो। हे भोजपुरी दुनिया के लोग, ई मनोज तिवारी के लिखल गाना नहीं है, लेकिन एकरा पर रिसर्च करी जा। रिसर्च में निकली कि हमनी के क्षेत्र के लोग कहेला कि मुनि जी के जैसन बाबू ज्ञानी होई है। अरे मुनि जी के जैसन बाबू ज्ञानी होई है, राजा जैसन दानी होई है। एकर हम अर्थ एगो दूसर भी निकाला तनी कि मुनि जेकरे पास ज्ञान नहीं खे वो मुनि नहीं हो सकेला, आ जे दानी नहीं खे वो राजा नहीं हो सकेला। राजा जैसन दानी होई है हो। ए ललना रउआ सब हाथ उठा के ताली बजाए जब लागी कि रउआ सब अपने बच्चा खातिर भी ये मांगत नहीं। ए ललना अखिला भूमंडल राजधानी होई है, बापे जस खंदानी होई है ओ। हे ललना अखिला भूमंडल हो, हे ललना अखिला भूमंडल राजधानी होई है, अपने खंदानी होई है ओ। हे राजा जी, हे राजा जी, हे राजा जी। अच्छा, आपको समझ में आ रहा है गाना? आपने सुना है कहीं? कहाँ सुना? आपके शौक में। अच्छा, आपने सुना? क्या नाम है आपका? आद्रिक मणि त्रिपाठी। सफल हो गई।
जब 10-12 साल के 8 साल 9 साल के बच्चा सुने लगला सन। अभी अब एगो गाना गौली हम, मैया मोरी गावेली गीतिया हो कि झूली रे झूली ना। जवनी आशीषियाए मैया ओह मलिनिया के दिहालू मैया उहे आशीषियाना। थोड़ा देर केवल सहनाई बजने दो, केवल सहनाई बजाओ जरा। वो माइक अच्छा बना देना सहनाई वाले। सहनाई के संगे कबोई गीत के गुनगुनाई। कि जवनी आशीषियाए मैया ओह मलिनिया के दिहलू ए देवरही मैया उहे आशीषियाना। देखी हम कहली हैं कि सहनाई खाली बजे तबो कितना बढ़िया म्यूजिशियन लोग बा। ऑर्गन वाला भाई हमार पीछे से बैकग्राउंड दे रहा बा। इहे करे के बा। भोजपुरी में बहुत लोग अच्छा प्रयास करता, रउआ सब बैकग्राउंड बनौले रही जा, बैकग्राउंड बनौले रहो जाना तो सब अच्छा होई, सब बढ़िया होई भैया। जब मलिनिया के दिहलू मैया उहे आशीषियाना। अरे थोड़ा थोड़ा सब का के दिहा मैया उहे आशीषियाना। थोड़ा थोड़ा सब का के दिहा मैया उहे आशीषियाना। जवनी आशीषियाए मैया मालिनी के दिहलू मैया उहे आशीषियाना। ए मैया उहे आशीषियाना। जो हमार भाई लोग दहिने खड़ा बा ओहो लेके मिले। जे लोग बैठ गइल बा कुर्सी पर, दीदी बाबू बाई तरफ बहुत ये लोग कहत रहा कि कुर्सी पर बैठ जा, कुर्सी पर बैठ जा। ये देवराहा बाबा के नगरी है, यहाँ लोग बालू पर बैठे ला, कहाँ कुर्सी पर बैठे वाला भाव बाटे। हे भैया हाँ, एगो गाना हम गौले रही, शायद आप लोग के याद होई कि नहीं। बड़ी सोच के गौले रही। अरे बसंती चमन में चहक जाल के हो, बसंती चमन में चहक जाल के। बसंती चमन में चहक जाल के हो, उमर ऐसने हा। और हम आप लोग से दूगो प्रार्थना कर चाहते हैं। भैया हो, दीदी हो, दुनिया में पतंग कितनो ऊपर चल जाए ओकर धागा कहाँ रहेला? पलीता में रहेला। हमनी के कितनो विकास हो जाए, देवरिया के जे बहुत समर्थ लोग बाटे वो चाहे कितनो बड़ उड़ान होखे, भोजपुरी खातिन आपन थोड़ा थोड़ा योगदान जरूर होके के चाहिए।
ऐसन स्थिति में भोजपुरी भी रउआ सबसे बहुत कुछ इशारा करता, बहुत कुछ अपेक्षा करता। हमनी के अपने बच्चन के भोजपुरी बतावल भी जरूरी बा। आ भोजपुरी खाली भाषा नहीं खे, भोजपुरी के हम समझतानी हमनी के एगो संस्कृति बाटे। भोजपुरी हमनी के बड़ लोगन के मिले नहीं जा तो गोड़ छू के पलगी करे नहीं जा, कली नहीं जा ना। ऐसा नहीं के कि दुनिया में हर जगह लोग पैर छू के प्रणाम करेला ना, लोग नमस्ते करेला। हम ही नहीं की कहत कि ओकरा में ओकर आदर नहीं होत होई, लेकिन पैर छू के प्रणाम कैला के संस्कृति के नाम भोजपुरी है। जेकरा के याद है, जेकरा के भैया बोल देनी ओकर आदर करे के बा। चाचा होके, मामा होके, अपने बियाह शादी में माटी कोड़े के बा, देवता पितर पूजे के बा। ये भोजपुरी के संस्कृति बाटे। हर जगह ऐसा नहीं हो, लेकिन जे यहाँ से विदेश में गइल बाटे, सुरीनाम गइल बा, मॉरिशस गइल बा, फिजी गइल बा, गयाना गइल बा, ओकरो घरे जब शादी होता तो आजो मटकोड़वा होता, पितर लोगन के पूजल जाता। और यह संस्कृति के दुनिया में कोई जोड़ा नहीं हो सकेला। हमनी के है जब बच्चा पैदा होला तब वो गावे वाला गीत बाटे, और जब संसार से विदाई होला तब वो गावे वाला गीत बाटे। ऐसे हमनी के विश्व भोजपुरी सम्मेलन में हम रउआ सबसे प्रार्थना करब कि आप लोग सब काम करी जा, लेकिन अपने बच्चन में भोजपुरी के, और खाली भोजपुरी के नहीं, भोजपुरी के संस्कृति के बचावल भी बहुत जरूरी बा। भोजपुरी में वायरस भी लग रहल बा। भोजपुरी के कई लोग अपने गीत गवनई से बदनाम भी करता। एकरा के अगर छुट्टा छोड़ देव जा तो ठीक नहीं रही। हम तो मीडिया के लोगन से भी प्रार्थना करब। एक बार हमसे एगो मीडिया के भाई पूछले कि भोजपुरी में बड़ी वल्गैरिटी फैलत अटे, आप लोग का करत रह जा। तो हम बड़ी विनम्रता से एगो बात पूछली कि आपके अखबार में या आपके चैनल पे कौनो फुहर गावे वाले लोगन के बुराई लिखाइल बाटे? कवरवा सब पढ़ले वाली जा नहीं की जब पढ़ ले, छुट्टा छोड़ देहल गेल बाटे कि जेकरा जवन करे तो। अरे विलेन के विलेन बोले के पड़ेला, और जे अच्छा करे ओके पुरस्कार देवे के पड़ेला। या तो पुरस्कृत करी और नहीं तो ओके कभी कभी के टोका टोकी जरूरी बाटे। हमनी के भोजपुरी 8वीं अनुसूची में अभी तक नहीं आई। एकरा में ही सब कारण बाटे। हमनी के इमेज भोजपुरी के बहुत बढ़िया नहीं बना तो कुल गाना से, फिर भी ऐसा नहीं खे कि अच्छा गाना नहीं खे, बहुत अच्छा अच्छा गाना बाटे। लेकिन हमनी के भोजपुरी के लोग अपन पहचान ना, रवा सब बुरा मत मानो जा, हमनियों के तनियों के भुलाए लगल बनी जा। और देवरिया तो देवरिया भोजपुरी के काशी है। भोजपुरी के काशी अगर कोनो स्थान हो सकेला तो वो देवरिया है भैया। अरुणेश नीरन जी यही खातिर जियत रहे। बहुत लोग, तब हम आप लोग से प्रार्थना करते हुए कि आगे से, हम तो कई साल के बाद आयल वाली, सिद्धार्थ बाबू चाहे जितना खर्चा होके तो पहले हमरो से तनी बतियाओ, ओकरा में कमी नहीं आई। लेकिन कार्यक्रम तो इतना अच्छा कैले बाड़ा तो के हम दिल से बहुत धन्यवाद देते हैं। लेकिन ये हर साल होके के चाहिए। तो हमरे तरफ से अभी अभी एगो गीत गौली हम, और गीतवा पूरे दुनिया में नंबर 1 ट्रेंड करे लगा।
गा के सुनाइए गो। सुर का और हम आप लोग के देवरिया के तो बड़ी कर्जा बाटे हमनी पर। हमनी के जब फिल्म आई रहे, इसको जरा यहां से हटाओ, तो हमनी के जब पहला मेरी फिल्म आई रहे ससुरा बड़ा पैसा वाला, तो कर देवरिया के भी बड़ी आशीर्वाद मिल रहे हमनी के। वो खातिर हमनी के एहसानमंद बनी जा। और हम अरुणेश नीरन जी के ना याद करब तो विश्व भोजपुरी सम्मेलन के ई सोपान आधा रह जाए। अरुणेश नीरन जी के हो सकेला कि भोजपुरी जगत में इंटरटेनमेंट करे वाले लोग कम जानत होई, लेकिन अरुणेश नीरन जी के योगदान भोजपुरी में इतना बड़ बा कि हमरवा से प्रार्थना करब कि जब जब चर्चा होखे तो अरुणेश नीरन जी के प्रयास के चर्चा जरूर होके के चाहिए। तो यही भावना के साथ सिद्धार्थ मणि त्रिपाठी जी के और तोरे संगे के सहयोग में बाटे सब बता दे। देखिए हमने साथे अनिल मिश्रा जी, ब्रजेश मिश्रा जी, कुशीनगर के जिला कमेटी बावरा जी, संजय मिश्रा जी, दाऊ जी, हमन के मंच पर विराजमान समस्त अतिथिगण के सहयोग से हमन के कार्यक्रम का पौनी है। जहाँ सबके प्रति बहुत हृदय से आभार बा। कोई के नाम बच जाए तो बता दिए, हम बाद में बता दे। देखिए जब कार्यक्रम होला, हम तो देखली इतना बड़ा स्टेज बनैले बड़े, इतना बड़ा एक का कह जाला हो जर्मन हैंगर लगौले बाड़े, और इतना लोगन के बैठे खातिर कुर्सी लगौले बाड़े, और घेरा भी बनल बा के कहाँ बैठी। सिद्धार्थ मणि के खातिर रवा सब आशीर्वाद रखी जा। इनका खातिर जोरदार ताली बजा के एक बार फिर से स्वागत होके हम यही प्रार्थना करब। और देवरिया हर साल कुछ न कुछ होके के चाहिए। अभी 2 दिन पहले हमसे संसद में शशांक मणि जी मिलने, आप लोग के सांसद जी, तो हम उनका से बतौली कि हम देवरिया जाता नहीं, तो तुरंते माथा पे हाथ रख, अरे 13 तारीख के जाता नहीं कि हाँ, बोले 14 के चली। हम कहने हमारे पास 13 समय बा, 14 हमारा बिहार में रहे के बा। तो उन्होंने वीडियो भी बनाया, पता नहीं आप लोगों ने देखा होगा, उन्होंने वीडियो डाला होगा। तो शशांक मणि जी इतना परेशान रहले कि देवरिया के लोग आज भले जिंगा नहीं खे, लेकिन उनका के यहाँ से ही उनका खातिर एगो ताली बजे के चाहिए। भाव बहुत अच्छा बाटे कि कोई अतिथि आवता तो सांसद परेशान बा कि हम कैसे स्वागत कर। सलभ मणि बाबू यहाँ के विधायक बाड़े, वो कोनो काम से आज यहाँ नहीं खे, उनकर भी फोन आई कि भैया 13 तारीख के आवता नहीं, हम तो नहीं रह। हम कहीं कोई बात नहीं, तो हर फोनवा आ गई तो हम समझ लेनी कि तू आ गई। एगो हमार मित्र बड़े जितेंद्र राव, वो छटपटा तड़े लखनऊ में, कहे कि आज उत्तर प्रदेश के अध्यक्ष के घोषणा भइल बा। महाराजगंज के सांसद जो केंद्र में मंत्री रहे हैं पंकज चौधरी जी, वो अब भाजपा के नया अध्यक्ष भइल बाड़े। उन्हीं के व्यवस्था में सब लागल बा लखनऊ में। हम एजिंगे से सबका के बधाई देते हैं। देवरिया के धरती से सबके बधाई बाटे। तिवारी हमेशा आगे बढ़ के खड़ा रहे। रवा सबके रवा के बहुत हम धन्यवाद देते हैं। संजय केडिया जी राउर उपस्थिति बाटे, आपके भी बहुत बहुत स्वागत। और बरहज से अभी ये गरीब तई का बाड़ी हो इन्हें आप ये गरीब कोने पद पे हुए। हाँ, यहाँ के बरहज के चेयरमैन बानी श्वेता जी खातिर भी ताली बजाते बजाते हमरा अच्छा लगी। यहाँ के कार्यक्रम में बहुत
और अलका दीदी यहाँ के घरी पद का बाटी तीसरी बेर चेयरमैन बानी। जैसे हम तीसरी बेर सांसद बनी वैसे तीसरी बेर यहाँ के चेयरमैन बनी। अलका दीदी आपके भी बहुत स्वागत। और मंत्री के दर्जा जिनके मिलल रहे नीरज शाही जी आपके भी उपस्थिति भइल बाटे, स्वागत। और सबसे किनारे कप्पू जी पत्रकार आपके भी स्वागत। और ये अवसर पे सलब मणि अरे हमनी के जिनका नेतृत्व में हमनी के जब पहली बार गाना शुरू करनी जाता अखबार में नाम निकले खातिर बड़ा हमनी के मन करे कि तनकी छप जाई जा, तो हमनी के छापे वाला शैलेंद्र मणि त्रिपाठी जी भी आज बैठल बड़े। सिद्धार्थ मणि त्रिपाठी के वहाँ के गुरु के रूप में है, हमरो गुरुए बानी रुआ कई मामले में। आपके हम प्रणाम करतनी। आदरणीय सुरेश तिवारी जी के हम धन्यवाद करतनी, हमरे पिता समान बानी। और पुणे में इनकर परिवार रहेला, यहाँ के विधायकों रहल बानी, बहुत पद पे आपके भी स्वागत बा। और एगो ऐसा व्यक्ति बैठल बाड़े जिनका बारे में हो सकेला रवा सब कौम सुन ले हो कब्जा, लेकिन वो बहुत बड़ा कलाकार हमें मदन राय जी के गाना भोजपुरी के श्रृंगार वाड़ा सन, उन्हों खातिर जोरदार ताली बजा के रवा सब स्वागत कर दी। भरत शर्मा जी के जितना भी धन्यवाद दिहल जाओ कौम बाटे। भरत शर्मा जी हमरे खातिर भी एगो भोजपुरी के बहुत आदर्श व्यक्ति बानी। भरत शर्मा जी के पूरा जीवन जो भोजपुरी के वहाँ के दिले बानी, भोजपुरी के बढ़ावे वाले लोगन में जब भिखारी ठाकुर जी के चर्चा हुई, महेंद्र मिश्र जी के चर्चा हुई, जब शारदा सिन्हा जी के चर्चा हुई, विंध्यवासिनी देवी जी के चर्चा हुई, तो हमनी के भरत शर्मा जी के भी चर्चा करे के पड़ी हुई। हाँ होता चिंता मत करावत टाइम आवता भैया। तो भरत भैया रवा हमनी के कला से गीतों सुनैली, आगे तो बहुत कुछ होई। और मंचासीन और जितना लोग बाटे जे विश्व भोजपुरी सम्मेलन के कमेटी में बाटे, उनका सबके और हमनी के यहाँ के भाजपा के अध्यक्ष वहाँ के कमेटी में बानी न तोरे, वहाँ खातिर भी हम बहुत धन्यवाद करतनी, प्रणाम करतनी। और जो बिटिया आके सबसे पहले स्वागत गीत गौली हसन, ओकनी खातिर भी ताली बजा के स्वागत करल जा। हम बड़ा कम देखले बानी, हम उन्हीं से पूछली है कि बाबू तू लोग कहाँ पढ़े लू जा, कहाँ पढ़त अड़ू जा, गाना सीखत अड़ू जा, तो कहली हसन की गाना सीखत नहीं जा लेकिन पढ़ाई मेन बाटे। तो एकर मतलब कि विश्व भोजपुरी सम्मेलन घर घर से भोजपुरी संगीत साहित्य के जगावे के प्रयास करता। जब उन्हीं के गाना गौली हसन, सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा से, तरौआ सब वो घड़ी तक ताली बजौनी जाए, एक बार फिर से बजा दी जाए। बड़ा जरूरी बाटे कि हमनी के अपने बहन बेटी के मन में भोजपुरी के बीज अंकुरित करे। जे म्यूजिशियन लोग बाटे वो लोग के भी बहुत बहुत धन्यवाद। और एक और बेटी अइलसिया, वो देवरिया के धरती पर स्वागत गौलसिया, ओकर नाम अंजलि शुक्ला। हमरा ओकरा के सुन के लागल है कि आवे वाले दिन में भोजपुरी के एगो सुपरस्टार अंजलि शुक्ला निकल सकेले। ऐसा चूंकि अपने आँख के आगे बहुत लोगन के उठत देखले बानी, बहुत लोगन के मौका देले बानी जा। सुर संग्राम प्रोग्राम रवा सब देखले बानी जा कि नहीं देखले बानी जा? के देखले बाटे तनी हाथ उठावे।
तो सुर संग्राम से हम कम से कम 1500 कलाकार के ओकरे घर से निकाल के ओके एगो प्लेटफॉर्म देले बनी जा। ये सब के याद करते हुए रउआ सब जे आइल बा, इ मंचवा तनी ढेर ऊंचा बन गइल बा। सिद्धार्थ बाबू, एक तो बैठल बैठल कोई लौकत नहीं के, एक तो मंच ऊंचा बा आ ऊपर से इतना झालर फूल लगा देले वाला कि ये लौकत अटे। आगे से थोड़ा मंच और थोड़ा नीचे रखी है ताकि कनेक्शन मिलत रहे। संगे संगे चलल जरूरी बा। कोई ढेर ऊंचा पर चल जाए, कोई ढेर नीचे रही तो मामला बिगड़ जाए। उनका के हम बहुत दिन से जानीला। वो जब एगो अखबार के संगे पत्रकारिता शुरू के लिए रहला तब से जानतनी, लेकिन सिद्धार्थ मणि त्रिपाठी उत्तर प्रदेश इकाई के इतना बड़ विश्व भोजपुरी सम्मेलन के कर सकेले, जे उपस्थित बाटे ताली बजा के उनकर स्वागत करी जा रहा है। भाई बहन, एगो अपन बेटी के शादी करे में आदमी टूट जाला, लेकिन सिद्धार्थ मणि वो अपना घर खातिर प्रोग्राम नहीं करत। सिद्धार्थ मणि त्रिपाठी दुनिया के 35 करोड़ लोगन के भाषा भोजपुरी के कैसे आगे बढ़ावल जाए, एकरा पर विचार करे खातिर कार्यक्रम करत है। और ये अवसर पे जे आइल बाटे हम सबके प्रणाम करतनी। दोनों हाथ जोड़ के गोड़ लागतनी रउआ सबके, जे हमरा से उम्र में बड़ बा आ जे हमरा से उम्र में छोट बा के आशीर्वादों देतानी। बचवा खूब बाबू हो, बिटिया हो, अच्छा हो के तो लोग के जीवन में। सिद्धार्थ मणि त्रिपाठी जी के संगे एक लंबा सफर बीतल बा हमार। आया बहिनों लगत अटे कि चली लंबा। अजीत दुबे जी मूलतः बलिया के रहे वाला हैं। पहले एयरपोर्ट अथॉरिटी में यहाँ के डायरेक्टर रहली और रिटायरमेंट के बाद भी पहले भी यहाँ के भोजपुरी खातिर खूब काम करतनी। उन्हों खातिर ताली बजाइब जाता हमरा अच्छा लगा। विनय मणि त्रिपाठी जी ये दिल्ली के अध्यक्ष हुआ, दिल्ली के विश्व भोजपुरी सम्मेलन भोजपुरी समाज के